हुरूफ सीखो, अल्लाह का नाम लो, दीन की बातें दिल में बसा लो। आओ सीखें अरबी हुरूफ, अल्लाह की बातें इस्लाम का नूर। अलिफुन अल्लाह, बाउन बैतुल्लाह, ताउन तौबा, थाउन थवाब, जीमुन जन्नah, हाउन हाज, खाउन खैर, दालun दुआ, दालun ذكر, سين زكاوت، سين صلاوت، شين شكر، صاد صبر، زاد ضياء، رحمة، طاء